अचानक काबर बंद हो गए, तो ओकरी विषय में बताए बर मैं लाइव आए हूँ संगवारी हो। और दरअसल हमन ह लुरु के शूटिंग हमन 13 अगस्त से शुरू कर डरे हन, लेकिन जब से शुरू करे हन संगवारी हो, तब से कुछ अप्रिय घटना ही होवत रहिसे। सब मानसिक रूप से थोड़ा सा हे रहिसे, हमार समायोजन नहीं बन पाते अच्छा से। और मोर तो आँखी में भी सलोनी हो गई, ओकर वजह से एकदम अपसेट रहत रहे हूँ। मोर अपन लाइन भी याद अच्छा से नहीं हो पाए, थोड़ा से बात चिड़चिड़ा जाऊँ मैं। और धीरे धीरे करके दो दिन निकल गए रहिसे, लगभग 15 अगस्त के दिन भी शूटिंग शुरू करेन। सबसे पहला कारण तो ये रहिसे कि हमर जो नंदनी रहिसे ना, हमर लुरु के जगह, जो लुरु ल बचाए रथे नदिया में पंडित जी, ओकर बेटी नंदनी, भावना पटेल, वो ओकर अचानक से जॉब लग गए, तब फिर वो ह मोला छुट्टी नहीं मिलत हे, ऐसे करके अभी जॉब मिले, कैसे छुट्टी मांगो करके वो ह छुट्टी नहीं मांगिस। तो हमला कैरेक्टर भी चेंज करना पड़ गया। एखर से सब कलाकार के मानसिकता घलोक थोड़ा से अलग हो गई रहिसे। अब ओकर बाद में जो काकी रहिस ना, ओकरो तबीयत ह फिर एकदम अचानक खराब हो गई शूटिंग के दौरान ही, तो फिर ओला घर जाल पड़ गए। और फिर 15 अगस्त के शाम को शूटिंग से वापस आत रहेन, तब अचानक से गाड़ी फिसल गई प्रकाश भाई के। ओमा नवा कैरेक्टर नंदनी के रहिस तेन लड़की रहिसे, हमार बसंती जी रहिसे, वहू थोड़ा से बैठे रहिसे, तो थोड़ा से एक्सीडेंट हो गया ना, तो ओकर पैर वैर छिल गए रहिसे, हाथ वाथ को होनी होनी है, ये कारण हो गया। और सबसे बड़े कारण ये है कि वही दिन ही हमला पता चलिस कि प्रकाश भाई के जो मामा जी है, ओकर देहावसान हो गए, मतलब ओकर मृत्यु हो गए। त फिर ओकर समाचार मिलिस, तो फिर बहुत सारा अपशगुन होत रहिसे, सबके कारण ये शायद ये संकेत देवत रहिस, ये घटना होने वाला है ऐसे करके। और 15 अगस्त के भी शूटिंग करत रहे हमन ह, सबके सब आ रहिस, तो कुल मिला के शूटिंग ला कैंसिल करना पड़ गया संगवारी हो। अभी एक दो हफ्ता अब डिले हो गया शूटिंग ह, लुरु 3 ह, एक दो हफ्ता के बाद में शूटिंग ह शुरू होही। और यही जानकारी दे बर मैं ह आप सबके बीच में लाइव आए हूँ। और मोरो तब तक से आँखी ठीक हो जाही, इन्फेक्शन हो गए है। तो आप मन कोई दवाई जानत हो बताओ, एमे सलोनी ऊपर सलोनी हो गए संगवारी हो, एकर सलोनी हो गए, एकर अउ सलोनी हो गए, एकर अउ, अब दो तीन ठन लगातार सलोनी हो गए, एकदम कसकत रहिथे, दर्द रहिथे। तो बहुत सारा कारण है संगवारी हो, आप जान रहे हो इस प्रकार से, तो हमला लुरु 3 ला शूटिंग ला कैंसिल करना पड़िस, घर आ गए हम। और लगभग एक दो हफ्ता के बाद में हमन फिर से जाबो और शूटिंग ला शुरू करबो हमर लुरु 3 के। और अभी तो सब ठीक ठाक है संगवारी हो, अभी लोक रंजनी के रिहर्सल शुरू होने वाला है, संगीत की रिहर्सल तो लगभग शुरू हो ही गई। मैं 15 अगस्त के दिन ही आप मन लाइव दिखा रहे हो और व्लॉग, छोटे से व्लॉग भी डाले रहे हो, या संगीत के रिहर्सल होथे करके। डांस वाले मन के रिहर्सल भी ये दे रक्षाबंधन के बाद में शुरू हो जाही। डांस वाले मन ह जाही, मैं भी जाहूँ, यदि ये ठीक हो जा रही तो भाई, नहीं फिर एकर वजह से मैं बहुत परेशान हूँ अभी। अभी फिलहाल मैं यहाँ घर में हूँ। तो संगवारी हो, ईज बताए बर मैं यहाँ लाइव आ रहे हूँ, मोर वीडियो लेकर बंद करता हूँ। जोहार, जय जोहार, पाँव पे लगी सादर, आप सब झन ला नमस्कार।